रायपुर म सराफा संघ के सदस्य मन ये दारी होली मिलन समारोह के करिन आयोजन। हर में रंग अउ गुलाल के संग एक दूसर ला दीन हे बधाई। रायपुर के पुजारी पार्क में रायपुर सराफा एसोसिएशन के पदाधिकारी मन बर आज होली मिलन के आयोजन करे गिस। ए कार्यक्रम म सदस्य मन हर बर रंग गुलाल के साथ में एक दूसर के चेहरा में रंग गुलाल लगा के होली के बधाई और शुभकामना दीन। ए मौका म रायपुर सराफा एसोसिएशन के अध्यक्ष सुरेश भंसाली के कहना रहिस हे कि होली मिलन के जरिए संघ के हर सदस्य मन के बीच में एक भाईचारा और आत्मीयता के मौका मिलथे। संगे संग पिछला जौन कुछ भी सुख दुख होए, वो भी आपस में साझा करे के अवसर मिलथे। हमारे पूरे 600 का सदस्य जो हमारे लिए सम्मानीय है, सभी पधारे हैं और हमारे बीच में इस शहर के उप मुख्यमंत्री आदरणीय श्री विजय जी शर्मा और हमारे वर्तमान सांसद सुनील जी सोनी और महापौर एजाज जी ढेबर एवं बृजमोहन जी अग्रवाल और राजेश जी मुणोत, ये सभी हमारे बीच में आज आने वाले हैं। अभी दो तीन अतिथि हमारे बीच में पधार चुके हैं और बहुत ही उल्लास के साथ में, बहुत ही भाईचारे से हमने ये होली का त्यौहार आज यहाँ पे मना रहे हैं। उनकर कहना रहिस हे कि एसोसिएशन के हर सदस्य होली मिलन समारोह में पूरा उत्साह के साथ में शामिल होथे और अपन गम ला दूर करके खुशहाली मनाए के प्रयास करथे। उनकर कहना रहिस हे कि होली मिलन के माध्यम से समाज में सद्भावना, भाईचारा, एकता के संदेश दे के प्रयास भी करे जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।